अष्ट धाःगु च्यागू धाःगु दु, मंगल धाःगु चाहिँ भिंगु चिं हला, अष्टमंगलय् भिंगु झीत सुखद अनुभूति जुइगु, कल्याण जुइगु, भिं जुइगु च्याता सिम्बल चिं गु कारणं चाहिँ झीगु चाहिँ जीवनय् खुसी जुइ, भविष्य उज्ज्वल जुइ, अय् चाहिँ च्यातायात अष्टमंगल धकाः चाहिँ धयातल का। अले व अष्टमंगल चाहिँ च्यागू चिं चाहिँ झी अप्वःसिनं सि हे स्यू, 1 नम्बरय् नागपाँय् धाःगु, नागपाँय्‌या आकारया वैडूर्य मणि धाःगु। अले निगूगु चाहिँ पलेस्वां जुल, श्रीवत्स पुण्डरीक, अले स्वंगू चाहिँ ध्वज, अले कलश, अले च्वाम्वः, अले न्यानिम्ह, अले चाहिँ शंख, अले चाहिँ छत्र, व च्यागूत धयातल का। अले व च्यागू विषयलय्, ऐतिहासिक विषयलय् नं सिक्क हे चाहिँ बांलाक हे झी आचार्यपिन्सं मिलय् जुइक हे दय्कातःगु दु। व च्याम्ह चाहिँ च्वनाच्वंगु बोधिसत्वपिं दु का, थन काठमाडौं उपत्यकाय्। अले व बोधिसत्व बास यानाच्वंगु चाहिँ थाय्‌यात वैतराग धाइ का। अले व वैतरागय् चाहिँ न्हापा धलं दंकेगु चलन नं दु। अले व वैतरागय् थ्व हे चिं, थनत थ्व चिं छाय्, अनत व चिं छाय्, व धइगु नं चाहिँ दु का। उकी मध्ये चाहिँ सुरु मणिलिङ्गेश्वर धइगु चाहिँ सक्वय् का। सक्वय् चाहिँ थासय् मैत्री धइम्ह बोधिसत्व बियाच्वंगु दु। उकी अन धलं दनावनीबलय् चाहिँ नागपाँय् आकार चाहिँ आः थौंकन्हय् चाहिँ सिजःलि ड्यास थें किया अय् छाइसा नागपाँय् आकारया वैडूर्य छाय्। अले मणिलिङ्गेश्वर धुंकाः दोस्रो गोकर्णेश्वर, गोकर्णेश्वर धइगु गोकर्ण, गोकर्णय् चाहिँ पलेस्वां चाहिँ छाय्। अले किलेश्वर धइगु हरिहर, चांगुनारायण, आः थौंकन्हय् धाल, न्हापा चाहिँ सकुचंगु धकाः धाइ झीगु भाषाय्। अन वनाः चाहिँ ध्वज छाय् धकाः धइगु चाहिँ दु। अले कुम्भेश्वर धइगु क्वन्ति बंगलामुखी, अन चाहिँ कलश चाहिँ छाय् धइगु चाहिँ दु। थ्व च्यागू चिं मंगलया चिं का। अथे जुयाः चाहिँ अले मंगलया चाहिँ थ्व च्यागू स्थल नं दु। च्यागू स्थलय् थ्व थ्व चायाः च्याम्ह बोधिसत्वपिं, अले इपिं च्याम्ह बोधिसत्व चाहिँ झी चाहिँ चुक चुक बालय् बालय् धर्मधातु तयातःगु दु। इपिं च्याम्ह हे चाहिँ क्वय् बोधिसत्व तयातःगु दु का। व च्याम्ह बोधिसत्वया चाहिँ चिं हे थ्व अष्टमंगल का। अले अष्टमंगल चाहिँ तयाः चाहिँ झीसं पुयायेमाःगु निथी स्वथी पुजा ला दु। उकी मध्ये तारा पुजा धइगु दु का। तारा पुजा। अले तारा पुजा यायेबलय् चाहिँ दथुइ लाक व हे च्यागू चिं चाहिँ तयेमाः का। नागपाँय् खला, नागपाँय्, शंख, कलश, उकी फुक्क हे। अले नागपाँय्‌या चाहिँ अभिषेक बीबलय् चाहिँ नागपाँय्‌या धकाः ब्याछः तयेगु, पलेस्वांयात पलेस्वां तयेगु, ध्वज दुबलय् ह्याउँगुसिनं तयेगु धकाः चाहिँ तयेगु दु। आः थुकिया कल्याणकारक चाहिँ भिं उकी चाहिँ छु ले छु कनातःगु धाःसा, वैडूर्य मणि, मणिरत्न मध्ये दक्वसिबय् च्वय् थ्यंगु उच्च कोटिया हिरा धाःसां नं, हिराया नं पारसमणि धाये थें तुं दक्वसिबय् उच्च कोटिया चाहिँ अमूल्य जवाहरात फः धइगु हे वैडूर्य मणि का। अले व वैडूर्य मणिया उयो लाइट वइ नि, तेज, व झीत शरीरय् खइगु तसकं हे भिं का। उकिं चाहिँ झी चाहिँ जातः जितः क्यं वनेबलय् थुम्ह ग्रहया चाहिँ लाइट मगात ला चाहिँ थयो थयो जुइ, मखुला, शरीर चाहिँ कमजोरी जुइ, न्हाय्पं मताइ, मिखाया कमजोरी जुइ, थथे धइगु दु नि। अले व मगात ला चाहिँ का छं थु ग्रहया लाइट मगाः, मंगलया लाइट मगाः, भ्यंपुपाखें का, बुध ग्रहया लाइट मगाः, पन्नापाखें का, चन्द्र ग्रहया लाइट मगाः चाहिँ मोतीपाखें का धकाः चाहिँ धाइ। अले उकिं चाहिँ भतिचा झीत चाहिँ तृप्त जुइ नि। अथे थें तुं थ्व वैडूर्य धइगु चाहिँ पाखें चाहिँ वया मणिरत्न पिहां वःगु तेज फुक्कसित हे ज्यू। शरीरय् निरोगिता, आनन्द, खने मात्रं हे झीत मनय् नसें प्रसन्न पिहां वइगु, अय् चाहिँ तेज पिहां वइगु वैडूर्य मणिरत्न व नागपाँय्‌या आकार वइच्वंगु दु। उकिं चाहिँ थ्व वैडूर्य मणिरत्नया चाहिँ तेज भिंगु कल्याणकारक खः। हला, अन दोस्रा पलेस्वां। पलेस्वां नं चाहिँ स्वां मध्ये चाहिँ छगू चाहिँ तसकं हे बांलाःगु चाहिँ उच्च कोटिया नापं स्वयेबलय् बांलाः, अले वं तसकं हे बांलाःगु आदर्श उच्च कोटिया ज्ञान झीत शिक्षा बियाच्वंगु दु। उयो चाहिँ पु, पलेस्वां, पुखूयो यचुच्वंगु लखय् मखु, क्वय् भ्यातना थी हे घःचा हिलय्। भ्यातनालय् चाहिँ पुयो चाहिँ मेन बीज पुसा लाःसां नं व ह्वइबलय् भ्यातनालं चाहिँ मथीक, आनन्दं चाहिँ लखय् मथीक ह्वइ, भ्यातनालय् चाहिँ च्वनी मखु। उकिं भ्यातनालय् चाहिँ झी दुःखमय संसारय् चाहिँ च्वनाः नं व भ्यातनालं मथीक प्रसन्नपूर्वक चाहिँ थ्व ज्ञान कयाः चाहिँ झी जीवन बिते याये फु धकाः चाहिँ पलेस्वांयो आदर्श। भ्यातना धयो चाहिँ राग, द्वेष, मोहलय् चाहिँ लिप्त जुयाच्वंगु क्लेशमय संसार। अय् संसारं चाहिँ मथीक च्वय् निर्वाण थें जाःगु चाहिँ आनन्द काये फु धकाः पलेस्वांया शिक्षापाखें कायेगु जुयाः पलेस्वां उच्च कोटिया ज्ञान अष्टमंगलय् चिं का। अले ध्वंज का, ध्वंजयात चाहिँ नेवाः भाषां ध्वाँय्, झन्डा। अले व झन्डा धकाः चाहिँ झी राष्ट्रिय झन्डा थें अय् चाहिँ झन्डा मखु, व ध्वंज चाहिँ अष्टमंगलय् कनातःगु। लुँया चाहिँ चु दु, लुँया चु दया, अले व झन्डा दय्‌केत क्वँय्‌चिं तास तिंख्वाः धइगु व अय् पट्टिया चाहिँ कापः माः। साधारण चाहिँ मेगु मज्यू। अय् चाहिँ तास तिंख्वाःया लं धइगु चाहिँ सुनां फी धाःसा देवपुत्रपिं, स्वर्गय् देवतापिं, इमिसं जक फी दइगु का। अले चाहिँ झीथाय् चाहिँ गन फी धाःसा मचायात जानिकेगु जंक्व याइबलय् छकः क्वँय्‌चिं लं तास तिंख्वाःया फिकीसा, अले आजु जुइबलय्, आजु जूबलय् चाहिँ छिपिं चाहिँ तसकं चाहिँ च्वय् भूमिइ थ्यन धकाः इमित नं तास तिंख्वाः ला अय्। उकिं अय् कापः, उच्च कोटिया कापःया फर फर चाहिँ जुइगु पट्टि चाहिँ झन्डा। स्वये मात्रं हे झीत मन प्रफुल्ल जुइगु। अले व झन्डा चाहिँ फसय् लानाच्वनीबलय् झन्डा संबलय् चाहिँ वःगु फय् झीत चाहिँ शरीरय् तसकं आत्मगौरवया चिं, मखु ला, धयागु चाहिँ झी झन्डा बुलुनाः गौरव याये चिं, उकिया फय् झीत तसकं नी। अले अनं लिपा चाहिँ चतुर्थय् कलश। कलश नं साधारण मखु, सप्तरत्न फुक्क रत्नं परिपूर्ण दु। पञ्चामृतं चाहिँ भय्ब्यू कलश। अय् चाहिँ भरिपूर्ण चाहिँ कलश झीगु चाहिँ जीवनया चाहिँ तसकं चाहिँ आदर्श खः। व कलश तये मात्रं हे चाहिँ झीत चाहिँ माःगु फुक्क भरिपर अन्न, सम्पत्ति, धन परिपूर्ण जुइ। अले क्वय् अन चाहिँ उके सादुर दु, घ्यःकष्टि दु, पञ्चामृत झीगु जीवनय् उपकारक। उयो चाहिँ अभिषेक कायेगु धइगु नं तसकं चाहिँ तःधं। अयो चाहिँ पूर्ण कलश। उकिं झीगु जीवन चाहिँ परिपूर्ण यायेत उयो अभिषेक मकासे मगाः, उकिं कलश धइगु चाहिँ पूर्ण रूपं चाहिँ छगू चाहिँ मखु ला चाहिँ पूर्ण जुइगु चाहिँ रत्नया चाहिँ भण्डार, पञ्चामृतया भण्डार जूगु चाहिँ छगू तसकं तःधं मंगलया चिं खः। अले च्वामर वइ, चामर, चामर धकाः चाहिँ धयो, याक, च्वामःस्वा धाइ झीगु भाषाय् नेवाःभाय्। च्वामःस्वाय् नं निथी दु, हाकुसियां चाहिँ तुयु बांलाः च्वामः। हाकु चाहिँ अन न्हापां चाहिँ हाकुम्हेसिगु दु, हाकु चाहिँ च्वामःसियां तुयु उच्च कोटि, अले चाहिँ तुयु चाहिँ च्वामः, उके चाहिँ चु ज्वन्यु, सिंयु चु तःसां ज्यू, सिजःयु तःसां ज्यू, वःसां ज्यू, झी द्यः द्यःथाय् चाहिँ आरती याइबलय्, स्तोत्र ब्वनीबलय् द्यःत गाकेगु। अले उ च्वामःयु चाहिँ, उयु चाहिँ छु ले धकाः चाहिँ धाल धाःसा, च्वामःस्वायु चाहिँ पट्टिपाखें चाहिँ उकिं गाःगु प्वंखां शीतलता तसकं चाहिँ तांन्वइबलय् चाहिँ सिचुक फय् गाल थें तुं, व सिचुक झीत फय् वइसा उकिं पाखें वःगु फय् द्वारा झीयु चाहिँ शरीरय् च्वंगु हानिकारक ब्याक्टेरियात उयो चाहिँ नाश यायेत चाहिँ सफल जुइ। अथे जुयाः निरोगितायु चाहिँ फय् सञ्चारण यानाः शरीरय् लाकाः अय् यायेत समर्थ जूगुलिं यानाः च्वामः नं चाहिँ छगू अष्टमंगलयु चाहिँ भिंगु चिं खः। हला। अले मत्स्य युग्म न्यानिम्ह, न्यानिम्ह धकाः चाहिँ धयो ज्ञान दइबलय् झीत चाहिँ प्रज्ञा उपाय धयो निगू ज्ञान माः। प्रज्ञा उपाय। प्रज्ञा धयो चाहिँ विजडम, नलेज का। हरेक किसिमं चाहिँ झीसं चाहिँ थुइका काइ। थथे, थथे, थथे याये ज्यू, अथे याये ज्यू, उथे याये ज्यू धकाः धयो ज्ञान, उत्कर्ष जुइ, क्वय् ज्ञान काइ का। अले व ज्ञानयात उपाय धयो टेक्निक का। व ज्ञान जक चाहिँ दयां मज्यू का। व ज्ञानयात पूर्णता, सफलता गथे यानाः याये, व बीत उपाय धाइ का। उकिं ज्ञान जक दयां मगाः, उपाय नं माः। हानं उपाय जक दयां मज्यू, उपाय फुक्क टेक्निक नं याःसा थथे यात ला थथे जुइ, थुकथं जुइ, थुम्ह मनू बसय् कायेत थथे यायेमाः, अथे यायेमाः स्यू, तर ज्ञान नलेज मन्त ला ज्या याइ मखु। ज्ञान नलेज दु, मखु ला, उपाय मन्त ला निगू मखु। व निगुलिं छथाय् जुइमाः, निम्ह न्या धयो व ज्ञान वते। गथे कि झी न्हापा न्हापा चाहिँ चिकुलाबलय् यंग्वाःयु मि पनेमाः, हला, मि पनेमाः। आः मेम्ह चाहिँ झी मि पनाच्वना, मेम्ह छम्हय्सिनं, "स्या, जिपिं उखे क्वथाय् च्वनाः चाहिँ मि पने, मि भतिचा चाहिँ थुके मेगु मकलय् तयाब्यु।" हला। अले चाहिँ वं अले थ्व मि उके सरे याये ज्यू। व धयो प्रज्ञा का, ज्ञान का। थ्व मि उके सरे याये ज्यू। सरे याये ज्यू धकाः। तर चाहिँ मि पुइ, ल्हातं काल धाःसा पुइ। आः उइके छु ज्ञान वल धाःसा, मि थ्व मपुइक हे सरे याये ज्यू। झीत ल्हात मपुइक व सरे याये ज्यू। आः वं चाहिँ थिंकिङ यात, उपाय छु याये माली का। ल्हातय् नं मपुइक, उइम्ह नं मि पने दय्क सरे यायेत धकाः चाहिँ टेक्निक याःबलय् छु बने जुल? चिन्ता का, चिन्ता उपाय का। ठ्याक्क काल, मि कःताल। अले व चाहिँ झीयो ल्हाः चाहिँ चिन्तायो बलय् जक लात, चिन्तायो बलय् चिन्ता ला मपु, अन च्वंगु मि सरे यात। मि सरे याये ज्यू, मपुइक सरे याये ज्यू प्रज्ञा, व प्रज्ञा चाहिँ बने जूगु उपाय चाहिँ चिन्ता। उकिं निता ज्ञान माः, थ्व चाहिँ न्यायो चाहिँ ज्ञान दर्शनयो उपाय। उकिं उपाय प्रज्ञा माः धकाः वं बियातल का। अनं वयाः चाहिँ छत्र, छत्र धयो कुसा का। आः थन अष्टमंगलयो चाहिँ कुसा, व नं चाहिँ साधारण झी वा वइबलय् कुइगु कुसा मखु व, वा वइबलय् कुसा मखु का। व छत्र गयो धाःसा, झी दशस्थविर आजुपिं दइ नि, इमिथें जाःगु छत्र, लुँयो चाहिँ चुडु, तास तीन ख्वाः नं चाहिँ छच्चलं चाहिँ तयाः व चाहिँ दय्कातःगु। अले व छत्र वा वइबलय् कुइगु मखु, तसकं हे तांन्वः निभाःयात चाहिँ पनाः सिचुकु शीतलता प्रदान यायेगु। अले चाहिँ तास तीन ख्वाः नं दय्कातःगु छत्र गौरवयो चिं, शीतलता प्रदान याइगु लुँयो चुडु गौरवयो चिं, अष्टमंगलयो चिं का चाहिँ। लास्टय् चाहिँ शंख दनि का। शंखयो वैतरागयो सिता पाइलाय् लाः, अन च्वंम्ह खगर्भ धइम्ह बोधिसत्व बिनाच्वंगु थासय् शंख छाइगु। अले शंख गयो ले अष्टमंगलयो शंख धाःबलय् शंख अप्वः खवं चाःतुइ का। लाखौं शंख मालीबलय् ठ्याक्क वनाः जुइ खवं। छगः निगः उकिया मध्ये जवं चाःतू, दहिनावर्त धाइ का। व शंख का अष्टमंगलयो चिं, उ मखु ला। अले व तसकं हे माले थाकु, मेगु शंख 100, 300, 400, 500, 1000 काःसा व चाहिँ 50-60 हजार काइ जुइ का। अले व समुद्रय् वनाः न्हिथं चाहिँ अन चाहिँ च्वनीपिं माइतय्सं जक माले फु का, छगः निगः दक्षिणा दहिनावर्त। अले शंखयो चाहिँ छु ले झीत ख्यले दुगु चिज मंगल धाःबलय् शंखयो ध्वनि। उयो ध्वनि पुयो पट्टि न्हाय्पनय् चाहिँ दुहां वनला चाहिँ झीत उयो ध्वनि आनन्द, आनन्द फिलिङ यानाः मानसिक तनाव गुलि चाहिँ झीत पारिवारिक पाखें, रागद्वेष पाखें चाहिँ झीत तसकं टेन्सन, डिप्रेसन वनाच्वं, अयोत आनन्द पिहां वयाः चाहिँ थौंकन्हय् चाहिँ छु थेरापी धकाः बावलीयो थेरापी याइ नि, अय्‌नं आनन्द पिकइ थें दु शंखयो ध्वनि। उकिं हे थौंकन्हय् चाहिँ झीसं स्यू, गनं गनं चाहिँ भूतयो, प्रेतयो, आतंकयो उपद्रव दुथाय् शंख फुइगु का। ला महाभारतय् नं शंख फु। अथे जुयाः चाहिँ सुथय् प्रहरय् नामसंगीति ब्वनीबलय् नं शंख फुइ। उकिं शंखयो ध्वनि, सुमधुर ध्वनि झीत आनन्द, डिप्रेसन मदय्क्यू, न्हिथंयो चाहिँ तनावयात आनन्द बियु, अय् जुयाः व चाहिँ नं छगू अष्टमंगलयो चिं। झीयो चाहिँ जीवनय्, झीयो चाहिँ सुस्वास्थ्ययो लागि, मखु ला, भविष्य उज्ज्वलयो लागि, टेन्सन रहित चाहिँ जीवन यायेत चाहिँ थ्व च्यात तसकं ख्यले दुगु चाहिँ चिं धकाः अष्टमंगल। उकिं स्वन्तिबलय् धलं दंसां नं अष्टमंगल चिं मच्वःसां हे पलेस्वांयो च्याहः च्वइ। च्याहः च्वयाः धलं दनेमाः। उकिं च्याहलय् चाहिँ छगुलिइ चाहिँ नागपाँय्, छगुलिइ पलेस्वां, छगुलिइ चाहिँ कलश, छगुलिइ च्वांमः दु धकाः चाहिँ भाव यानाः थुकिं चाहिँ झीगु जीवनयात रक्षा यानाच्वंगु दु, भिंकाच्वंगु दु धकाः चाहिँ व हे चाहिँ चिंत अनुसरण यानाः बालय् बालय्, छेँखाय् छेँखाय् तयेगु याना।